जोहार। सीताराम संगवारी हो, हमन ह अभी आए हन लस्सी पिए। अभी समय है 6 बज के 48 मिनट। और देख सकते हो, इधर जेन भी फ्रूट जूस पीना है, जेन भी पीना है, सब मिलते हैं मेरा, एक चीज़ के अलावा। ये देखो, आ गए मोर लस्सी और लाडो ला धर ले। अरे, मैं कैसे पीऊँ लाडो को? यहाँ बैठोगे कुर्सी पर? मैं तुम्हारी बात मानता हूँ, कहते यहाँ बैठूंगा कुर्सी पर, कहते। आप क्या लोगे? ये है ना? और मैंगो जूस वाला है, वो दूध वाला कुछ कहते। चलत हन सब्जी मार्केट जाबो, ओती बर खुला है गार्डन ह। चल ना लाडो। चलो, चलो, डैड के पास चलो, चलो, चलो। तो हमन कंपनी गार्डन के पास वाले ए मेरा फल वाले दुकान में हमन जूस, जेन म ताज़ा ताज़ा खुद से बना के उमन देथे, वही मेरा पिए हन। ओकर बाद फिर हमन ह जात हन बिरस्पति बाजार। तो चलो आप मन भी संगवारी हो। संगवारी हो, हमन घूम डरे मार्केट में, मोला कोई सब्जी पसंद नहीं आते। ना आवे। ना आवे कहते। तो चलो देखथन अउ घूम के एक आध तो लेने छे। चलो, मजा आथे लेकिन मार्केट आए में मोला भाई, है ना जीतू? चलो देखत हन। 1 किलो 10, 1 किलो 10। चिंटू टमाटर चाटत हो चुके हैं। हमन जस्ट अभी पहुँचे हन घर। अउ ये दे चिंटू ह सब ला हेर हेर के बगरावत हे, कुछ नहीं लिए हन, बस ये दे सब्जी के नाम में बस यही बस लिए हन। एहू मोर पसंद से लेवाए हे। ओकर बाद फिर कुछ सब्जी नहीं लिए हन ना जी। हाँ। एला तू धरावे नहीं करे। हाँ। तो ए खाबे तो नहीं खा। और ये टमाटर लिए है ना, ये बस ग्रेप्स। तो फिर ठीक है संगवारी हो, आप लोग से फिर बाद में बात करेंगे। क्या हो गया? बाद में मिलेंगे, बोलो। ए हर कुछ या है, कुछ कुछ ले बोलिस हे, वो चीज ला हमन ले लिए हैं। अब मोर मोबाइल ला करना है चार्जिंग, मैं ठीक से वीडियो भी नहीं बनाया है, पूरा बैटरी लो हो चुके हैं, बंद ही होने वाला है मोबाइल। मोर आदत नहीं है ज़्यादा चार्जिंग चढ़ाए के, तो फिर आप मन से बाद में। और हमारी चटनी भी बन गए है। उठ लाडो, तेरा पानी बॉटल में है, जा देखना बिस्तर के नीचे। ये वैसे किया करो। उसने बोला जी। बोल, ऊपर चढ़ा दे। कुछ बोला कहा थे, आज के सब्जी चिप्पुर रहिस हे संगवारी, एकर बनाए चिप्पुर रहिस हे। तो चिप्पुर खाथस त? हाँ, मैं खा लेता हूँ चिप्पुर ना। लाइटर कहाँ है? मैं तरे भात बना। लाइटर, ये पर ना चला। तो आज की सब्जी बढ़िया बने रहिस हे संगवारी। मैं आज देखा तो सब्जी की वजन नहीं, पूरा सूखा करैया रे, खाली तो मोरे पुरता बस बचा के मेरा करे, बाकी सब लोग तो नहीं दे दे रहे हैं। अच्छे नहीं करे। बन गया ना? हैं? हाँ। तो एक बार खिचड़ी बनत हे, अब एक बार थोड़ा सा भात बन के से ओला फ्राई करत हे। आलू डाल के। हाँ, आलू के साथ। लाडो खेल रहा है उधर, हमको भी अच्छा लगता है। तो मोला पहले निकले तो इसमोर बना के बाद खाए इसने। दोनों हम मोरे पसंद के, मैं काला खाऊं, काला नहीं देखते होते। बघारे भात ला तो मैं पहले खाऊं, ये हर भले खिचड़ी भले मत खाऊं, लेकिन बघारे भात ला मैं खाऊं। क्या हो गया? मैं खा तो संगवारी हो, आज उतना ज्यादा हमर मन के खाए के मन नहीं रहिस ना जी, तो ओखर वजह से आज हल्का फुल्का थोड़ा थोड़ा बनत हे। कुछ बोलना चाहते? का बोला मैं जी? आज प्रेस करी संतोषी। सीखत हे। हाँ जी। ये सिखा दूँ। लगाओ। लगा ना। कौन सा वाला? कोई भी हो, सब दोनों चालू है? हाँ, चालू है। अब बहुत जल्दी गरम होथे ना, ओला तो हल्का सा बंद करके चलाबे, ठीक है? हाँ, अब ओला अच्छे से खड़ी रखबे ओला, ऐसे मत रखबे। हाँ। बस सिलवट हट जाए, बस सिलवटे ना दिखे, प्रेस हो गया। अब का है, ठंडी में ना स्वेटर हो जात रहे, तब पता नहीं चलत रहिसे, बिना प्रेस करे पहन के चल ना। ठंडी हटत जात है। खा लिया हो बेटा, डोसा अच्छा नहीं लग रहा है मत बोल। अब प्रेस करके जाल पड़थे अब कपड़ा। मम्मी, मुझे डोसा अच्छा नहीं लग रहा है, तो मुझे पानी में खा दो। अच्छा, पानी निकाल ले। गरम पानी हवय? कटोरी नहीं है बेटा, रुक जा रे। रुक जा 5 मिनट बेटा, रुक ना जी, गरम तो होन दे, एक कनिक नहीं हुए, देख तो। ए, जितने का होए, अच्छा दबा के करबे ताकत लगा के। या। अभी खाए ना टोस्ट, वही देखा। का काम बूता बर बिहाए हस? त काम बूता बर तो बिहाथे का? खेत तो नहीं लगा था। चल खेत जाबो तो। चल। तिवरा टोरे बस। बटकर टोर के आबो। अब कति ला करो? अभी ना? अभी नहीं होए, गरम होते करते। हो गए, समझ गए, अभी जर पहले यही, यही करते हैं। अच्छा, पहले एला करते हैं। हाँ। तो बता जाते। पहले कॉलर, कॉलर मोड़ के करब। अच्छे से। अल्टप्पू तो नहीं, है यार। अल्टप्पू नहीं मारना है ना। या, मैं तो बोले हूँ ना पहली ले। हाँ, बस देख, देख, गरम हो, धुआं आथे ना, धुआं आथे ना, हल्का से लाइट ला बुझा देगा। अरे, ऐसे नहीं। ये देखा जाए, लाइट लेके करने तो बुझ जाते। तो फिर से कर। पूरा कर लूँ, देख, हाँ। देखा, एक किस्म गरम होगा, नीचे नहीं होने, नहीं होने। किसे प्रभु? चिंटू प्रभु? टोस्ट ला खा ली, और खाए के बाद अब मुझे अच्छा नहीं देवता हो गया, अभी रिसा है। अब कैसे करो जी? अब बाही ला उल्टा मत तो सीधा करते हैं, सीधा ही है वहाँ। नहीं है। नहीं? अच्छा। लकीर बने हो, देखो मैं। पहले करो ना कर, सामने एक हिस्सा ला। इला जी। हरे दे लकीर। कौन सी संदेला? ऐसे करके। हाँ। अब ऊपर करके पलट के कर। अरे, इतना कन पिचका। अरे, सीख जाबे ना तो जल्दी ले, फटाफट होई। फटाफट लो, फटाफट चोट। मतलब चिट्टू, don't disturb. जल जाएगा बेटा, इधर, उधर जा। इधर से, घुस बे। ए, लइका। गिर जाही मत ना। यही लाइन हरे ना? चिंटू, हेलो गाइस। ए चिंटू। हेलो गाइस बोलो। रणवीर गंधर्व आपके चैनल का नाम है ना? आप ही हो? देख, बिस्कुट ले बैठा हूँ। जल जाएगा पैर खिसका। हाँ, डर गया चिंटू। चल, तैं अपन काम कर। मैं अपन काम करत हूँ, तैं अपन काम कर। अपना काम करो। बाय बाय गाइस, बाद में मिलेंगे। चिंटू बेटा। ले चल। ए, बाय बाय। अरे हो, अभी 11:55 हो चुके हैं, देख सकते हो घड़ी में, मतलब ओमा 12 ही बज गए हवे। तो अभी मैं नहा के जस्ट आ गे हूँ, क्रीम पाउडर थोड़ा सा लगा लिए हूँ, तब तक चिंटू पहिर लिस अपन स्पाइडरमैन वाला ड्रेस। अउ एती बर मैं हा धो डरे हूँ एक बाल्टी कपड़ा, है ना, एला सुखाना भी हवे। तो मैं का करूँ, जोर से एती बर लगत हे भूख, खाना नहीं बने हे आज, तो ये कपड़ा मैं अभी मढ़ाहूँ, एला सुखोहूँ नहीं, पहली ना खाना बना लेथों, खा लेथों, ओकर बाद फिर सुखोहूँ, है ना चिट्टू? काबर कि एमा चद्दर मन भी है, तो जगह बना के फिर सुखाए लगे। हाँ, तो फिर वो आराम से ही होई, तो फिर मैं आप लोग से बाद में मिलूँ खाना बना के। आखिरी बार मुझे स्पाइडरमैन ही बोलना। हाँ, स्पाइडरमैन ही बोलना है इसको। हाँ, ओके, बाय कर दो। बाय बाय। आज पूरा सब काम ला करे हंव, फिर ओकर बाद ही खाना बनाहूँ, क्योंकि हल्का फुल्का नाश्ता हो गे रहिसे, फिर सब काम के करत करत बहुत देरी हो चुके हे, खाना के समय भी निकल गे हे। तो चलो फिर दाल भात चढ़ात हन। स्पाइडरमैन हूँ तो क्या करूँ? तो क्या मेरा ऐश है? मुझे दिखाओ। तो गाइस, हम लोग यहाँ पर बैठे हैं दोनों दोनों, मम्मी और चिट्टू। चिट्टू नहीं, स्पाइडरमैन। हाँ, मम्मी और स्पाइडरमैन दोनों बैठे हैं और मम्मी इधर सब्जी काट रही है। ये है टमाटर और ये है बड़ा बड़ा मिर्ची। वाव, तो इसको मैं डालने वाली हूँ सब्जी में। क्या सब्जी बन रहा है? भाजी। क्या बन रहा है चक्कू? चक्कू नहीं, स्पाइडरमैन। ओके, स्पाइडरमैन। तो दाल भात एती बर चढ़ाए हंव संगवारी हो, एती बर सब्जी में बनही बर्रे भाजी। तो फिर चला बनाबो, खाबो। तो फिर आप मन से फिर अगला वीडियो में मुलाकात होही संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।